विवादित रियलिटी शो बिग बॉस ओटीटी टूर से बाहर आकर मनीषा रानी छा गई बली। बिहार का मनीषा रानी शो के अंदर एलविस यादव के साथ खूब फ्लर्ट कैली, लेकिन शो से बाहर आकर मनीषा रानी का नाम सिंगर टोनी कक्कर के साथ जुड़ गई बाटे। टोनी कक्कर और मनीषा रानी एगो म्यूजिक वीडियो पर काम करताटे लोग। दावा बा कि दोनों लोग का डेटिंग लाइफ शुरू हो गई बाटे। अब मनीषा रानी अपने और टोनी कक्कर के रिश्ते का सच बतौली है। मनीषा रानी कहली है कि टोनी कक्कर सिर्फ हमार दोस्त हवा। दरअसल मनीषा रानी कुछ समय पहले टोनी कक्कर के साथ कुछ तस्वीर शेयर कर रही है, जेकरे बाद ही उनके अफेयर का अफवाह तेज हो गई। अब मनीषा रानी अपने एगो इंटरव्यू में सब कुछ साफ कर देली है। मनीषा रानी कहली है, टोनी कक्कर हमके चॉकलेट और फूल दे रहना। भइली रहे कि हम पापा के साथ टोनी कक्कर से मिले गए रहनी, तब हम उनके खातिर चॉकलेट ले गए रहनी, काहे से वो हमार फेवरेट हवा और हम उनसे पहली बार मिलत रहनी, ए लिए हम उनके खातिर चॉकलेट ले गए रहनी। वो भी बदले में अगले दिन हमके चॉकलेट और फूल दिहना। वो हमके फूल दोस्ती के रूप में दिहना, लेकिन हम जात रही तो मीडिया के लोग आ गई, तब हमके एहसास भइल कि एक अलग रूप दे दिया गई बा। हम फूल और चॉकलेट के अपने पर्स में रखले के बारे में सोचनी, हम जौने से बचत रहनी उहे दिख गई। एकरे आगे मनीषा रानी कहली कि हमार बहन हमसे कहलस कि तू लोग दोस्त हवा, ये लिए फूल और चॉकलेट के छुपौले की जरूरत नहीं खे, दोस्त भी एक दूसरे के गिफ्ट दे सके ना। उस समय हमार दिमाग काम न कैलस और हम सचेत हो गई नहीं। अब तक हम उनसे 2 बार मिल चुकल बानी। मीडिया में चलता कि हम डेट करतनी या नाही, हम एगो प्रोजेक्ट करतनी, लेकिन हम ए बारे में बात नहीं करब। आपके स्टोरी पे का कहे के बा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABP भोजपुरिया।